राम जी महाराज की जय हो। नर बिना सूनी नार, नायक बिना सेना सूनी। बिना दीपक प्रसाद, भूप बिन परजा सूनी। ऊंट आइसी गज बैल, मारती ये भी बिन सूना। भालू सर्प कपीस भई, बिना बाजीगर सूना। जल बिन सूना ताल, तेल बिन दीवड़ो। कहे हरि राम सुन रे नर नानो, सतगुरु बिन सूनो है जीवड़ो। तारों की ओट में चंद्र छुपे ना, सूर्य छुपे नहीं बादल छाया। चंचल नारी के नैण छुपे नहीं, भाग छुपे नहीं भस्मी रमाया। रण चढ़िया रजपूत छुपे ना, दातार छुपे ना घर मंगत आया। कवि गंग कहे सुन शाह अकबर, कपटी सुधरे नहीं सतसंग में जाया। मजबूत पणो रखणो दिल में, दिल को दरियाव दरसावणो ना। चलणो कुल रीत बडेरा की, बिना स्वारथ बैर बसावणो ना। उपकार भलाई हो तो हो, हरि से ही हेत हटावणो ना। चिमनेस कहे सदा हंस लेवणो, मर जाणो है फिर आवणो ना। अरे काछबो काछबी रेता समद में, हो तारी रादास राम जी, हो तारी रादास। आवत देख्या सतगुरु जी ने, आवत देख्या सतगुरु जी ने, धार लिया विश्वास के लुण ने, पाये लाग्या रे पकड़ झोली में डाल्या रे के लुण ने। पाये लाग्या रे पकड़ झोली में डाल्या रे, तड़प मती काछब कूड़ी रे, सांवरा री प्रीता रूड़ी रे, भगती रो भेद भारी रे, लेवेला कोई संत उबारी। राम जी महाराज की जय हो। काछबो काछबी रेवता समंद में, हो ता हरि रा दास। पाणी रा रेवणिया जीव आ काछबो और काछबी। तालाब रे मायने रेवता। एक समय सुबह को टाइम, काछबो जको तिरतो तिरतो नाडी री तीर माथे आयो और काछबी भी कने आर बैठ गई। तो काछबो चमक्यो, क्यो हट नुगरी, तू नुगरी है, नुगरे आदमी को सुबह सुबह मुंडो नहीं देखणो चाहिए। सवा पोर जर तक दिन चढ़ जावे नहीं नी, जर तक बीको मुंडो ही नहीं देखणो, मुंडो देख्या रो ही दोष है। क्यो जरा बापजी मने ही कोई गुरु करो, के आउण दे कोई महाराज ने। अब देखो ता समय जोग, काछबो काछबी रेवता समंद में, हो ता हरि रा दास। आवत देख्या सतगुरु जी ने, धार लिया विश्वास। हाँ, कोई काल बेलियो देखो ता नाडी री पाळ माथे एक डेरा लगाया, तंबू ताण्यो, और काल बेलियो आपाळी घराळी ने के, तू तो आमने बढ़िया तैयारी कर, अर मैं बेगलडी मांग ले रहूं, काई तो कोई मिल जाए तो। हाँ, काल बेलियो अठीनू हूँ ही रवाना होयो और काछब जी की नजर पड़ी, क्यो ए काछबी, हाँ, महाराज तो देखो आज तन सुबह सुबह ही मिल गया है, आज तो बड़े सुगना हूँ आपां बारे निकलिया, ज्यादा भटकतो फिरने की जरूरत ही नहीं है। क्यो धार लिया विश्वास में तो लुण ने पाये लागा रे, महाराज तो एड़ी करी पकड़ झोली में। हाँ, महाराज तो माथे चादर नाख परा एकदम दोनों ने हाथे गिरफ्तार कर लिया। झोली में नाख्या और काल बेलियो लीजा परो घराळी ने के, हाँ, एक मोटी सारकी हांडी लेर आ, दो तीन मोटा दगड़ मेल दे, अर आरी बारी लकड़ियां लगाओ और मायने पाणी डालो। और एक काचबो और काचबी थोड़ा लांठा है, काचबो है 5 किला रो और 2.75 किला री काचबी है। यान कर खासा दिनां तक आपां के निवड़े कोनी। अब यान की ऊंधी ऊंधी बातां चाले ही। काचबी के कानां आवाज पड़ी, काचबी काछब जी ने केवे, काछब जी बातां तो कर ली, ऊंधी चाले। हाँ, अब राम जी करी ज्यूं हुई, काचबी काछब जी ने समझावे, देखो। अरे केवे काचबी, सुणो काछब जी, अरे भाग सके तो भाग, राम जी भाग सके तो भाग। ए राम जी, केवे काचबी, सुणो काछब जी, भाग सके तो भाग। अरे घाल हांडी में चाढ़सी रे, घाल हांडी में चाढ़सी, तळे लगावेला लाई, कटेगो कुळ को वासी रे, आएगी गळे फांसी रे, कटेगो कुळ को वासी रे, आएगी गळे फांसी रे, तलप मती, तलप मती काछब कूड़ी रे, सांवरा री प्रीतां रूठी रे, भेद भगती रो भारी रे, लेवेला कोई संत उबारी। राम जी महाराज की जय हो। केवे काचबी, सुणो काछब जी, भाग सके तो भाग। घाल हांडी में चाढ़सी और तळे लगावेला आग। कटे गोकुळ को बासी रे, आयगी गळे फांसी। कियो काछब जी, आज तो ऊंधा फंसगा। मरणे रे मांयने कोई कसर नहीं है। पापो काटी, चारूं मेर धोळू होयोड़ा है। और कांई तो देखो काळ बेलियो हांडी रे मांयने चढ़ावे और कांई बात बण जावे देखो। अरे घाल हांडी में चाढ़िया जी, तळे लगाई लाई, ओ राम जी तळे लगाई लाई। ऊभी जळूं मैं बैठी जळूं रे, ऊभी जळूं मैं बैठी जळूं रे, म्हारे तन बिच लागी लाई, कटे थारो स्वर्ग प्राणी रे, पिया अठे मौत निसाणी रे। तलप मती काछब कूड़ी रे, सांवरा री प्रीतां रूड़ी रे, भेद भगती रो भारी रे, लेवेला कोई संत उबारी रे। राम जी महाराज की जय हो। घाल हांडी में चाढ़िया, तळे लगाई लाई। अब ऊभी जळूं मैं बैठी जळूं, म्हारे तन बिच लागी लाई। काचबो थोड़ो करारो हेंठो, थोड़ो सहन शक्ति राखी। और काचबी तो बिचारी बस धन रही है कमजोरी। काचबी रे तिड़का चिपणा हरू हुया और हियो और ताव दोनों भेळा ही धसगा। ऊभी जळूं मैं बैठी जळूं, म्हारे तन बिच लागी है लाई, कटे थारो स्वर्ग प्राणी रे, पिया अठे मौत निसाणी। अठे तो पापो काटण में लाग्योड़ा, अठे कोई उपदेश उपदेश नेड़ा अंतरा ही नहीं है। उण समय काचबो काचबी ने केवणे लागो कि तू भगवान के बारे में इयान की बातां कदेई नहीं बोलणी चाहिए। इतो बेगो बैकुंठ मिले जरे तो हरेक कोई जातो रेवे, इतना बेगा उपदेश मिले जरे हरेक कोई ले लेवे। इतना बेगा बैकुंठ और उपदेश कोनी मिल्या करे। हाल तो आ कोई तपक नदी आई है और बैकुंठ तो थोड़ो दूर पड़े। कियो नहीं काछब जी, आ गलत बात है। अठे राम जी नेड़ा आंतरा ही कोनी है। और काछबो के काछबी, ए राम जी कोनी है, पण ए गुरु महाराज जरूर है, ए एजेंट है, ए पकड़ परा ली जाया करे नुगरां ने, और उपदेश तो आगे ही दिया करे कठे। अब उण समय देखो, काछबो थोड़ो हेंठो हो जो धीरज बंधावे देखो। अरे ज्यादा जले तो सुण काछबी, पीठ पे धरे थारो प्राण। अरे ज्यादा जले तो सुण काछबी, पीठ पे धर थारो प्राण। ओ राम जी, पीठ पे धर थारो प्राण। गाली मत दे नाथ ने रे, गाली मत दे नाथ ने म्हारे, उठे काळजे में बाण सांवरियो, अबार आसी रे लाज भगतां री रेसी रे सांवरियो। अबार आसी रे लाज भगतां री रेसी रे, दौलत मती काछब कूड़ी है, सांवरा री प्रीतां रूड़ी रे, भेद भगती रो भारी रे, लेवेला कोई संत उबारी। राम जी महाराज की जय हो। ज्यादा जले तो सुण काछबी, पीठ पे धर ले थारो प्राण। गाली मत दे नाथ ने म्हारे, उठे काळजे में बाण। भगवान ने गाळ मत देना। आपां री हांडी रे मांयने लड़ाई झगड़ो हो जावे, कोई छुड़ावण वाळो ही कोनी मिले। गाली मत दे उण नाथ ने म्हारे, उठे काळजे में बाण। सांवरियो अबार आसी, ए लाज भगतां री रेसी। अब थोड़ी दूर तो काछबो काठो मीठो रियो। अब धन रही काछबो कहीं आधे कोनी, कोई लोरो बण्योड़ो। तिड़का चिपणा हरू हुया। काछबो मन में विचार करियो रे जुल्म कर दिया। आज ऊंधा फंसगा। अठे राम जी नेड़ा आंतरा ही कोनी है। अठे तो पापो कटण वाळो ही है अब थोड़ी देर में। काछबो काछबी ने के तू नीचे उतरे जकी बात कर, खासा देर मैं हेंठो रियो हूँ, अब तो चामड़ो ही लार रेवे। काछबो काछबी ने केवे, तू नीचे उतरे जकी बात कर। के ओ तो धोखो हो चुक्यो वास्तव रे मांयने। बे गुरु महाराज तो कोई और ही हुया करे, लेकिन वो तो कोई खुद ही नुगरो ही मिलगो आपां ने, जरा इयान का काम करिया है। काछबो काछबी ने केवे, अब भगवान ने अरदास करो, भगवान ही लाज राख सके और भगवान के अलावा अब आपां रो कोई धणी कोनी। तो काछबो केवणे लागो देखो, अरे केवे काछबो सुण काछबी, हरि ने हेलो दे, ओ राम जी हरि ने हेलो दे। केवे काछबो सुण काछबी, हरि ने हेलो दे, ओ राम जी हरि ने हेलो दे। गरुड़ छोड़ हरि आवसी रे, गरुड़ छोड़ हरि आवसी। तुरत खबरां लेवे सांवरियो। अबार आसी रे, लाज भगतां री रेसी रे। सांवरिया आजा म्हारा, सांवरिया म्हारा छेली रे, आजा भगतां रा बेली रे। तलप मती काछब कूड़ी रे, सांवरिया री प्रीतां रूड़ी रे, भगती रो भेद भारी जी, लेवेला कोई। संत उबारी। राम जी महाराज की जय हो। केवे काचबो सुण काचबी, हरि ने हेलो दे। अब भगवान के अलावा आपां कोई धणी है न कोई। हाँ, भगवान ही आपारी लाज बचा सके। केवे काचबो सुण काचबी, हरि ने हेलो दे। गरुड़ छोड़ हरि आवसी, तुरत खबरां ले। अरे 12 छेली रे, आजा भक्तां रा बेली रे। हे भगवान आवे तो आ भेळिया है। अब उण समय इंद्र को इंद्रासन डोलण ने लागो। कियो रे भगत तो बहुत ज्यादा दुखी है, इण टेम जाणो पड़ी। नारद जी महाराज ने कियो, नारद जी महाराज थे जाओ, कांई ठा बचाओ तो। नारद जी कियो सा नहीं सा, ए काम मारा नहीं है। मारो काम तो कोई आगो पाछो करणो, कोई लड़ाई झगड़ो कराणो है। हाँ, बियान को काम कर सको, बाकी ए काम मूं अजको ना होवे। कियो जणा? कियो जणा ए काम तो इंद्र भगवान करे तो ही हुवे। इंद्र भगवान देखो ता आपकी एक मंछा रूपी बादली मंडा और कांई तो देखो किड़के और कांई बात बण जावे देखो। अरे उतर दिसऊं हरि आवियो जी, गहरो बादल छाई राम जी, उतर दिसऊं हरि आवियो जी, गहरो बादल छाए। तीन बांस री झोंपड़ी रे, तीन बांस री झोंपड़ी, ए उड़ी आकाश में जाई धराधर, इंद्र गाजे रे पाणी कोटा बाजे रे धराधर। इंद्र गाजे रे पाणीड़ा री कोटा बाजे रे, आयो मारो, आयो मारो अंतर्यामी रे, राखी नहीं केरी खामी रे, भेद भगती रो भारी रे, लेवेला कोई संत उबारी। राम जी महाराज की। मंछा रूपी बादली उमटी देखो ता। उतर दिसऊं हरि आवियो, गेरो बादळ छाई। तीन बांस री बा झोंपड़ी उड़ी आकाशां जाई। अरे धराधर इंद्र गाजे रे, पाणी री पोटां ही बाजे रे। अब जोरदार इंद्र भगवान बरसणो चालू करियो, पोटां पोटां लार की। हाँ, अब देखो ता बर्फ का ढगला पड़ना चालू हुया। एक ढगले की लागी, दूजोड़े की लागता पाणी देखो। हाँ, हांडी हमेत ही तिरगा। अर काचबो काचबी दोनूं दरियाव में। अर वो पाणी ठंडो होणे लागो, काचबी कियो, काचब जी, खास दोरो करड़ो यो, बात कांई है? कि और हुई तो सुगरी। हाँ, तो भगवान विश्वास राखे जकां के ऊपरे जरूर मेहर करिया करे। तो भक्त लोग लिखे देखो, अरे झड़ती अगन मूं तारिया जी, काचब ने किरतार राम जी, जलती अगन मूं तारिया जी, काचब ने किरतार। हरि भगतां रे तारण कारण, हरि भगतां रे तारण कारण। फिर फिर लेवे अवतार बणे वो जोजी बाणी रे, बाणी ने संत पिछाणी रे, बणे वो जोजी बाणी रे, बाणी ने बिरला पछाणी रे। तलप मती, तलप मती काछब कूड़ी रे, सांवरा री प्रीतां रूड़ी रे, भेद भगती रो भारी जी, लेवेला कोई संत उबारी। राम जी महाराज की। जलती अगन मूं तार लिया काछब ने किरतार। हरि भक्तां रे तारण कारण फिर फिर लेवे अवतार। बणे भोजो जी बाणी रे, बाणी ने कोई संत ही पिछाणी। तलप मत काछब कूड़ी है, सांवरिया री प्रीतां रूड़ी है। भक्ति रो भेद भारी, लेवेला कोई संत ही उबारी। बोलो राम जी महाराज की।